ए दे, ए दे संगवारी, तुमन पूछथो ना कोन हरे लइका हे अइसे कहिके। हाँ, तो ए दे, ए दे, मोर दीदी हरे, ओकर बाबू हरे, अभी फिलहाल ओहा खावत पियत हे। अउ ए दे। दर्शन वर्शन कर चुके हन माता के, अउ ना अब जात हन ओ तरफ। हमर पूरा सबो झन हमन आए हन संगवारी हो, मन्नत वाला जो आथे ना सब वइसने आए हन ना। तो अभी जात हन कदे डहारे खोजबो हमर संगवारी मन ह। एती पूरा ये देखो सब बलि वलि वाले मन हरे संगवारी हो, पूरा जतना झन भी हे मेर। का खुशांश के मामी आहे। हाँ। झुलना झुलाए बर। कहाँ हे गा झुलना? डिगा हो, डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, काफी समय बाद चालू करत हूँ, आधा बीच में पहुँचे पार। आज जात हन हमन ह घूमे बर। कहाँ जात हन? धमतरी। धमतरी। अउ धमतरी में कहाँ जात हन? अंगारमोती मंदिर। का करे बर जात हन? घूमे बर। घूमे बर, दर्शन करे बर। दर्शन करे बर। अउ हमर एक ठो गाड़ी पहुँच गे हे, हमर गाड़ी पिछवा हे, यहाँ के पीछे डहार हमर अतना झन बैठे हे। मौसी हे, माँ हे, एती बर जीजा हे, एती बर तमन्ना हे, सब झन बैठे हे। पहली बार जात हस ना वो, हमर मन सन घूमे बर, मौसी ल पहली बार लेगत हन। गाड़ी में जगह नहीं है कि नहीं लेगत रहेन ओला। आप खुश आ गए, घूमे बर जात हस। तो अभी हमन पहुंचे संगवारी सेजबहार, अउ हमर दूसरा गाड़ी पहुंच चुके हे। अउ बार बार फोन आते हैं, हमन बहुत लेट हुए। अउ अभी सब एक सवारी अउ उठाना है। एक सवारी अउ उठाना है। तो ये कहाँ से? कोरबा से। कोरबा से। अपन को कोरबा। एक, एक। आज बाबू पूरा अभनपुर कहाँ जाबो? हमन नहीं जाना अभनपुर। तो कहाँ मिली? या भखारा में मिली या फिर तो वहाँ मिली, का बोलते हैं, धमतरी में। 3 महीना पूरा कंप्लीट हुई बाबू आज। हाँ, ओकरे बर्थडे केक काटे बर जात हन संगवारी हो, सेलिब्रेशन करे बर। अउ पूरा खाना पीना के व्यवस्था हे, पूरा सामान वामान हमन जोर के लेवत हन। रात तक तो देखे हो आप मन, पूरा सामान के तैयारी करत हन। शॉपिंग करे हन। कहीं कहाँ रहे हो? सिरा गे का? खत्म हो गया, तो बने रहो संगवारी वीडियो में, मिलथन पहुँचे के बाद। पहुँचे के बाद नहीं, रास्ता में। हमन कहीं जाथन त हमर ही चलथे। ए दे, अउ कचर लगथे कहाँ ते खुदे शुरुआत करे हे। का चीज? ए दे, ए दे। का चीज? ए दे, कैसे लुकावत हे दे। का खावत हे बहू? तो कन खोल ले ओला, मौसी हवा भी आही। बंद कर दे। हाँ, वो बंदेज बंद करके आए हे। हमन 50 रुपये किलो चना भुर्री खावत हन संगवारी हो। शहर के मन अइसने जाथे लालच के मारे। घड़ी झड़ी चौक। घड़ी चौक। कहाँ के घड़ी चौक हे? धमतरी। अरे, कमेंट में बताओ तो लिखा है यार। हाँ, ये धनहा धमतरी। धनहा धमतरी, अभी धमतरी पहुँच गए, धमतरी के घड़ी चौक पहुँचे हन संगवारी हो। एकदम फुल लोडिंग में है ना, मैंने तेकर कैमरा नहीं घुमा तो। चालान कट दी। चालान कट दी। संगवारी हो, पहुँच गए हमन ह अंगारमोती मंदिर। अउ ये देखो, हमर गाड़ी पार्क हो गए हे। अउ ये दे, हाँ, वही डाल ले। हाँ, तो पहुँच गए संगवारी। पहुँच गए। हैं? पहुँच गए। ऐसे ना, अब्बड़ लेट हो गए ना। तो चलो संगवारी, पहले दर्शन करथन, ओकर बाद फिर ओती जाबो। सामान ला ले गए ओमन। अरे बाबा, हमन यहाँ लेथन नारियल वगैरह, यहीं से ले लो, ले हो। चल दीदी, कतना कतना वाला है नारियल मन? 50 वाला है, 100 वाला है, 150 वाला है, 125 वाला। ये 50 वाला है। चल दे, 50-50 वाला ले। फूल वूल हवय नहीं दीदी? हाँ। तो संगवारी हो, ये देखो, अभी लेथन नारियल। मौसी, तहूँ लेथस? ये हरे, देख सकते हो, मंदिर के मेन जाए के रास्ता। ये देखो, अउ चलो, अभी चलत हन हमन। अउ हमर सबो संगवारी मन एती आवत हे। नमस्कार भैया, जय राम गो। संगवारी हो, यहाँ इतना झन मन चिन्ह डरिस हमन ला, इतना झन मन कि पूछ मत, है ना यार, सही बोले नहीं? नमस्ते, नमस्ते। फोटो लूँ? यही साइड से नहीं? ले चल, ले। हमन जस्ट माता के मंदिर के सामने हन, अउ अभी दर्शन वर्शन करबो। पहली ओती बांध में जाके गोड़ हाथ धो के आबो, पानी वानी छींच के। बाथरूम के सुविधा नहीं है का? वही ना, एमे बीच में तो हवय। एती वो, एती। आ ना, पहले ना जा। यहाँ पास एकर मन के फैन मिले हवय। गीता के फैन हरे संगवारी हो, मोला नहीं जाने कोनो। तो फोटो खिंचावत हे। आजा, आजा, भैया। आगे बढ़ो। ले, एक। जो आप मन भी वीडियो के माध्यम से दर्शन कर लो माता रानी के, देख सकते हो अंगारी मोती माता। अउ हमन अभी जात हन दर्शन करे बर के नियन, अउ एती बर फोटो वगैरह खिंचवात हे पृथक सा। थोड़ा सा साइड। ए उषा, वो बैग ला टांगे रह ना, बैग ला टांगे रह। अरे, हमन दर्शन वर्शन कर चुके हन माता के, अउ ना अब जात हन वो तरफ। हमर पूरा सबो झन हमन आए हन संगवारी हो, मन्नत वाला जो आथे ना सब वैसने आए हन ना। तो अभी जात हन कदे डहारे खोजबो हमर संगवारी मन ह। एती पूरा ये देखो सब बलि वलि वाले मन हरे संगवारी हो, पूरा जतना झन भी हे मेर। ग्रेवी वाला हवय, ज्यादा मत कर भाई। वो कहाँ है? त मैं देखेच नहीं हो। संगवारी हो, हमन अभी बना वना के बैठे हन, अउ एती बर खवैया मन बैठ गए हैं। अउ एती बर ना संगवारी हो, ये वाला मन बैठे हैं, प्रसाद वाला मन, अउ एती बरसात वाला मन। सादा वाला मन एती बैठे हैं, अउ एती बर मांसाहारी मन। संगवारी हो, हमर भांचा ला ना मन्नत करे रहिस, तेकर सेती बकरा लाए रहेन, तेकर सेती आए रहेन। का होगे? का होगे तगा? बताएम का है? नहीं खान त नहीं खान। ए दे, ए दे संगवारी हो, तुमन पूछथो ना कोन हरे लइका है कहिके? त ए दे, ए दे, मोर दीदी हरे, ओकर बाबू हरे, अभी फिलहाल ओहा खावत पियत हे। अउ ये दे। त संगवारी हो, संगवारी हो, हमर बाबू ह ज्यादा खा डरे हों कहाथे। ना का? हैं? जिंदगी के चार दिन है, फोकस में आ जाते हैं। हाँ, है? तो का लेन चलो बैठो का? वंचित होने रहने वाला नहीं है, लायक आदमी। तो संगवारी हो, ये हरे मोर दीदी के ससुर है। बर्थडे में आए हस? बर्थडे में नहीं आए जी। ये का गा? नाती के बर्थडे में आए हन कहा? तो हम लोग हमरे नाती के बकरे के कार्यक्रम में आए हैं। हाँ। और यहाँ पे हाँ। मतलब अच्छे से एंजॉय कर रहे हैं। एंजॉय कर रहे हो? हाँ, पीने का तो नहीं है। हाँ, खाने का है? हाँ, खाने का है। पीने का है, लेकिन पहले पी लिए हैं उसको। पहले पी लिया है। हाँ, खाने का रहता है तो आपके सामने मतलब हम लोग यहाँ पे कैसे खाना है, कैसे पीना है, हाँ। दिखा देते हैं। ऐसा ना। है ना? उसको नहीं दिखा सकते जी। वो तो नहीं। हाँ। कुशांश। हाँ। कुशांश साहू। हाँ। हाँ। त संगवारी हो, अंगार मोती आए रहेन हमन, है ना? अंगार मोती आया हूँ। हाँ। अंगार मोती में बदना बदना था। हाँ। तो बदना होए के बाद में पूर्ण हो गया। तो आए थे। तो आया था और मैं बकरा लेकर आया हूँ। और मेरे नाती का पूरा मनोकामना पूर्ण किया हूँ। और मैं अपने फैमिली के साथ, उसके बाद में उसके मामा मामी, उसके दादा दादी, जो कोई भी है, सब लोग आए हैं। सब लोग आए हैं। और आज हमारे खुशांश बाबू को पूरा 3 महीना हो गया कंप्लीट। खुशांश बाबू को 3 महीना हो गया है और लगभग 5.5। बकरा खवा ओला। मोर डहन मत लाबे भाई, बकरा नहीं खवा। नहीं बनात हन तोर ला। ओकरेच ला ले, तोर वीडियो बनाए बर नहीं है। नहीं, नहीं, ले ओकरेच ला। हाँ। जितना से उतना मतलब पूरा ले। नहीं लेन गा, जेकर जो नहीं बोले तेकर जबरदस्ती नहीं लेवन। हाँ। कैसे जी, ते सागे साग ला खात हस गा, भात गा? हैं? भैया के ला बने ना, भैया के ला। बकरा दबात भैया। यो भैया। ये मुंह डाल दे। मुड़ी के नीचे करके खात हे। खाने के टाइम इधर उधर नहीं देखना चाहिए। कैसे जीजा? हमारे यहाँ मामी हा, हाँ। बोकरा नहीं खाओ करके बोलत रही। हाँ। लेकिन इतना खवई खात नहीं कि आप मन देख सकते हो, नेक्स्ट वीडियो में देखो। हाँ, ये देखो संगवारी। हाँ। चल। हाँ, अरे अभी नहीं करके बोला संगवारी हो। अब पानी खाऊं करके बोला थे, लेकिन ना वीडियो के लास्ट अंत में देखू हाँ। कि ना बोकरा पूरा जितना हाड़ा गोड़ा ओकरे पतरी मिली। ओकरे पतरी मिली संगवारी हो। हमार बहिनी ला बोकरा खवा भैया वाला। अब तुमन खवाओ जी, तुहर बहिनी ला, हम काबर खवाबो? नहीं, हमार बहिनी बोकरा तो बोले थोड़ी हुई ना। वाह, भाई मन के बोले खा लेन तो फिर तो कैसे का? हाँ, कैसे कहा? खुशांश के एहे मा हन बोकरा खाए बर। हाँ। त आज सट्ठी नहीं हो है। हाँ। त ये मन का कहा थे? का कहा थे? का कहा बताओ? बता। ऐसे कहा खुशांश के मामी आहे, हाँ। झुलना झुलाए बर। कहाँ है गा झुलना? डिगा हो, डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला झुला ले वो, कैमरा में नहीं, दोनों झन के नहीं लात है ना, ओकर मामी के नहीं लात। तो संगवारी, वहाँ से निकल चुके हैं हमन, हाँ, अंगार मोती से, अउ अब आए हन, का बोलथे, बिलई माता मंदिर के दर्शन करे बर। तो जस्ट मंदिर के पास हमन खड़े हन, गाड़ी ले यहाँ पार्क करे हन। अब जाथन, दर्शन करबो संगवारी हो, ओकर बाद फिर घर निकलबो। ये देखो मंदिर के गेट है यहाँ से, अउ हमन सब्बो झन ये देखो आवत हन। पहुँच गए हन, देख सकते हो। ये देखो, आप मन भी दर्शन करो संगवारी हो माता के, है ना जी। चलो चढ़ाथन। तो संगवारी हो, फाइनली घूम फिर के हो गए न फ्री, अउ आ गए हन हमन रायपुर वापसी। अउ मुक्कू मन ला भी लेके आ गए हन, अब जात हन हमन ह घर। और रात तो काफी हो चुके हे, काबर कि हमन वहाँ से रात में ही निकले हन। कैसे जी? हाँ। अउ सब ला अपन अपन घर छोड़ दे हन। घर छोड़ दे हन। अउ माँ ला भी पहली छोड़ दे रहे हन, काबर कि मुक्कू मन ला लात नहीं बनी करके। लात नहीं बनतीस, काबर कि मन दू झन रहिस, माँ अउ मौसी, तो ओकर वजह से ना पहली माँ दोनों झन ला वहीं छोड़ दिन, ओकर बाद एमन ला लाए बर गे हन। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं करथन समाप्त। मिलथन एक ठो नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे हन, कटे हन।